ख्याल थी आज हूँ मैं लगभग 2-3 साल पहला शुरुआत करतो तो आज अठे नी बहुत आगे वेतो। पइया आवणा नहीं शुरू वेता, हमें 8000 घंटा करना पड़ी। नमस्कार साथियों, स्वागत है आप सभी रो म्हारे MR comedy channel में। दोस्तों, आज री लगभग जो भी न्यूज आई है, जो भी अपडेट आई है यूट्यूब रे थ्रू, म्हारे ख्याल थी बहुत ही म्हारे लिए यार इमोशनल और सैड न्यूज है। म्हारे नी, मतलब काफी म्हारा भाई एड़ा है जो अभी शुरुआती दौर माथे, वणा रे सबरे वास्ते आ न्यूज बहुत ही बैड है यार। मतलब सुबह सुबह फोन ओपन नी कीधो, पहले ही न्यूज आवणी, एड़ा वीडियो आवणा, एड़ी एड़ी कंटेंट आवणा, मतलब मने काफी यार बुरा लगा कि वास्तव में कि यूट्यूब ने एड़ी अपडेट भी लाई रही है। लगभग कह रिया है कि 1 फरवरी 2027 हूँ आ चीज ऊपर यूट्यूब माथे एनफोर्स हुई, यानी लागू हुई। तो यार सही कोई लागे कि वास्तव में कि यूट्यूब माथे काम करनो है, नी करनो यार। दुखी घणो ही हूँ यार, लेकिन अबे शुरुआत कीधी है नी यार, बार मैं साइड में म्हारी जो भी है, मैं मेहनत राखूं तो यार बहुत बुरो लागे। आगे यार आप लोग सब सपोर्ट बनावे राखो। और यार बहुत बुरी न्यूज है। न्यूज आ है कि लगभग पहला तो आपणे मतलब 4000 घंटों रो वॉच टाइम गेन करनो पड़तो, और अबार जो अपडेट है नी, वाह यार, मतलब बहुत बैड अपडेट है। अबारे वास्ते यार 8000 घंटों रो वॉच टाइम आपणे गेन करनो पड़े, जद जाए न आपोरो चैनल वगैरह मोनेटाइज वे। बहुत बुरी है यार। अब यार लगभग मम्मी ने भी हमजावणी पड़े यार कि वीडियो बनावणा है, वा चीज है, तो यार कोई घर रा कई कर वर्तावे यार, बनावे म्हारा हाथे। वाह यार बहुत तकलीफ है रही है। बाकी यार शुरुआत कीधी री ना मैं यार, मैं अगर जे अठूं मैं अगर बंद करूं तो लोग कई होची कि गेलो है, ये पहला आगे पग दीधा, पछे मैं लारे पग दे रियो। तो यार आप सब सपोर्ट बनावे राखो यार, भाई रो दिल मत दुखावो। एक यार जतरा भी है, 4-5 महीना पड़िया है 2027 पहला पहला यार, अगर म्हारो चैनल मोनेटाइज करो यार, बहुत मने खुशी हुई। अगर अण वीडियो माथे अगर अच्छा व्यूज आवे तो मैं शुरुआत करूं और शुरुआत कंसिस्टेंसी राखूं। अगर अण वीडियो माथे अच्छा व्यूज आया तो। मम्मी जण ठा है, एक मतलब यूट्यूब थी एक अपडेट आई है, जण में बतावे रियो, पहला होते 4000 घंटा करता, वण में मतलब चैनल मोनेटाइज परो वेतो, तो मतलब पइया आवणा नहीं शुरू वेता। हमें 8000 घंटा करना पड़ी। हाँ भाई रे, हमें थारा 8000 घंटा माथी मारे नी वे, हमो हरम आवे भाई रे, एड़ा वीडियो मार तो नी बनावणा। एक सारा कोण कदी आवणा, हमो में शर्म आवे। अरे डोपी खाली 2-3 वर भरे मेहनत करो, देखो, देखो, कोशिश करो। हाँ, थारी गाड़ी 2-3 साल री मेहनत भरे भाई, माउती मारे। देखो, देखो नी, बढ़िया मार्केट को जमीन पब्लिक री वे तो बस देखो, देखो नी, आगे कहूँ, आगे। हमारे मनक कहूँ कि भाई जी एड़ा ने एड़ा बनावे। कोई नी के डोपी, मनक हैंग बनावे आजकल। माती भाई एड़ा मने हरम आवे सारे। हाँ यार, हमें मम्मी तो मना करे। अरे पण बनावा कोई नी है, वीडियो बनावणा ऊपर कोई तो गलत बनावणा ऊपर संस्कृति है, माँ बेटा री कॉमेडी है, में कहना, मतलब लोग अपन देखे, देख कतरा लोग देखे अपन। कॉमेडी रे केड़ी, आई भाई कॉमेडी थारी केड़ी, मने कई को जाणे, ये भाई एना रे जे कहूँ, जे कहूँ, मने हरम आवे भाई एड़ा। बनाओ, बनाओ, कोशिश करो, मनाओ, देखो नी, ये कोशिश तो। हैं अंकिता? हाँ? ऊपर में मतलब यूट्यूब माथे वीडियो बनावो कि छोड़ दो कि वीडियो बनावो? बनाओ। बनाओ? कियां बनावणा? पैसा। ओ, इयां पैसा आवी है? हाँ। तो उन्होंने के एक वाला के सपोर्ट करजो हैंग थे। सपोर्ट करजो। अन चैनल ने सब्सक्राइब करजो। सब्सक्राइब कर। सब्सक्राइब नी, सब्सक्राइब करजो। अन तू बोल। हाँ, मैं तो बोली छूं। हाँ, अन इयां के लाइक करजो। लाइक करजो। कमेंट करजो। कमेंट करजो। तो भाईड़ो भाई, तीजी तो लगभग ऑलमोस्ट सपोर्ट करे है। यार, थे भी सपोर्ट करजो। अन के कमेंट करवा रो की कमेंट करजो। कमेंट करजो। हम बाय बाय करे एक बार। बाय बाय। तू बनावे मारा हाथे वीडियो? हाँ, आ बनावी। थोड़ो पइया रो लोभ है। ड्रेस लावा है। लगभग मम्मी तो मोनी तो फ्री है। एक चीज हम तो बनावी थोड़ा। बनावो परा भाई, 3-4, 4-5 महीना परा बनावो। 3-4 महीना तो बनावी लगातार। हाँ। 3-4 महीना के लगातार बणावां यार, 3-4 महीना में थे लोग सपोर्ट करो जतरो करो यार। काफी टाइम हुओ रो। 2027 पहला पहला ऊपर चैनल मोनेटाइज करो, वो बढ़िया है। हाँ। हमारा के चैनल सब्सक्राइब करो। चैनल सब्सक्राइब करो। कमेंट करो, लाइक। कमेंट करजो, लाइक करजो। अटकी गई। मन में है ना। अरे, अने टाटा करता। टाटा। तो यार, मैं पासो ऊपर आयो रो और लगभग मम्मी ने हमजावा री कोशिश कीधी और हमज भी गई कि 3-4 महीना रो टाइम दीधो, 3-4 महीना में यार थे लोग भी सपोर्ट राखजो यार भाई रो। एक बार यार चैनल मोनेटाइज वे जाए तो मने खुशी गई। लोगों ने बे बे वर भी लागे, लेकिन यार आप कोशिश करो तो आपरे भाई ने आगे तक ले जाओ। और मैं भी दुआ करूँ, म्हारे हाथे हाथे आप भी म्हारती भी आगे जाओ, मैं तो ऐसी दुआ करूँ। बाकी आप सब सपोर्ट राखजो और अण वीडियो ने अठीस एंड करूँ। और कॉमेडी कंटेंट भी मैं लगभग घालतो रहूँ। बाकी यार अण वीडियो ने मैं अठीस एंड करूँ। बाकी वो वीडियो आपने पसंद आयो हो तो एक बार लाइक करजो, सब्सक्राइब करजो चैनल ने। बाकी thank you for watching this video. Bye bye.